कहना कि अगर हिटलर और नेपोलियन यू टर्न लेते तो वो कामयाब जाते और मैं यू टर्न लेता हूँ कामयाब जाऊंगा, तो इसका मतलब है मेरी सोच हिटलर जैसी है। अब यू से हट के हम डबल यू पे चले गए ना, यू के बाद डब्ल्यू आता है ना, तो अब डबल यू टर्न हो गए। अगर जो डिसीजन लेके अपने डिसीजन को साबित करने पे लग जाए कि मैं जो कह रहा हूँ बस वही ठीक है और हालात या वाक़यात कुछ और कह रहे हैं उसका, तो वो मेरा नहीं ख्याल को लीडर कहलाने के काबिल है। अब आप इसको यू टर्न का नाम दे लें या आप इसको कोई और नाम दें। वेलकम टू न्यूज़ वाइज। मैं हूँ आरिफा नूर और स्टूडियो में मेरे साथ मौजूद हैं जाहिद हुसैन। आज सबसे पहले हम बात करेंगे कौमी सियासत पर। पिछले कुछ दिनों से चर्चा है यू टर्न का, क्योंकि वज़ीर आज़म इमरान खान साहब ने एक बयान दिया जिसमें उन्होंने कहा कि यू टर्न लेना तो सियासत का हिस्सा है और कोई सियासतदान कामयाब हो ही नहीं सकता अगर वो यू टर्न ना ले। इसके अलावा हम बात करेंगे अपोजिशन और हुकूमत के दरमियान बढ़ती हुई कशीदगी, जिसकी एक वजह है हुकूमत का ये फ़ैसला कि वो पब्लिक अकाउंट्स कमेटी की चेयरमैनशिप शहबाज शरीफ साहब को नहीं देंगे। इन सब इश्यूज़ पे बात करने के लिए आज हमारे साथ मौजूद हैं सेनेटर शिबली फराज, जो तहरीक इंसाफ के रहनुमा हैं और लीडर ऑफ द हाउस भी हैं सेनेट में। वेलकम टू द शो शिबली साहब। तो सबसे पहले तो वही यू टर्न जिसका बहुत चर्चा है आजकल। पिछले 4 दिनों से आपकी जमात पॉलिसी नहीं डिफेंड कर रही, यू टर्न के कॉन्सेप्ट को डिफेंड कर रही है। डू यू थिंक कि इसमें आपकी एनर्जीज पार्टी की इस वक्त या हुकूमत की ज़ाया होनी चाहिए? नहीं, बिल्कुल नहीं। आई थिंक कि ये जो यू टर्न का जो खान साहब में बुनियादी तौर पे जो बात है वो ये है कि जो कोई भी पॉलिटिकल लीडर हो या इवन हम आम जिंदगी में अगर हम समझते हैं कि एक फ़ैसला जो हमने किया था तो उसके जो ग्राउंड रियलिटीज़ वो बदल गई हैं या हालात बदल गए हैं, तो यू कांट फॉलो द सेम स्ट्रैटेजी। यू हैव टू अमेंड, यू हैव टू रिट्रैक्ट। टैक्टिकल रिट्रीट होती है, टैक्टिकल वो होती है, साइलेंस होती है। तो इसलिए इसको मैं ये समझता हूँ कि खान साहब हैज़ बीन एक्सट्रीमली कैंडिड व्हेन ही सेड दिस थिंग, ही टुक दिस, ये उन्होंने इस मौजू को बिल्कुल डायरेक्टली लिया कि ये कहते हैं कि जी यू टर्न लेते हैं। कौन सा पॉलिटिशियन है जिसने कि नहीं लिया? असल बात ये नहीं है कि इसमें जो है ये कहना कि सियासतदान जो है जो हालात अगर तब्दील होते हैं तो अपनी पॉलिसी भी तब्दील करते हैं, उसमें कोई हर्ज नहीं, हर जगह होता है। खान साहब का जो मसला था वो दूसरा था, वो ये था कि जो है उनके मुतालिक पहले से, ये तो उन्होंने बाद में ये एक बात की, लेकिन उससे पहले मुस्तकिल जो उन पर तनकीद हो रही थी कि वो मिस्टर यू टर्न कर। लगता ये था कि जो अपोजिशन जो चाह रही थी, खान साहब उसी जो है जो जिसको कहते हैं ना फंदे में फंस गए जब इन्होंने कहा। दूसरी बात और आती है कि आप यू टर्न के मुतालिक, जैसे आरफा सही कह रही थी कि कॉन्सेप्ट को क्यों आप इतना जोर दे रहे हैं। और ये जो हिटलर और नेपोलियन की जो मिसालें दी गई हैं, तो मेरा ख्याल ये है कि उसने तो हालात को और तब्दील कर दिया है, क्योंकि लोग फिर यही सवाल करते हैं कि क्या जो है वो कोई फ़ौज कशी करने जा रहे हैं या सर्दियों में जो है रशिया पे हमले करने जा रहे हैं। तो मसला यही आता है कि बाद दफ़ा चीज़ें ऐसी कह जाती हैं जिसमें ख़ुद अपोजिशन को जो है बहुत ज़्यादा, यानी जिसको कहते हैं कि मौका फराहम कर दिया आपने। तो देखें, अपोजिशन तो कोई भी चीज़ आप कर लें तो वो उसको क्रिटिसाइज़ करेगी। अब जहाँ तक कि आप कह रहे हैं कि जी इस डेफिनेशन पे हमारे 4 दिन लगे हैं, तो हमने नहीं। अगर यू टर्न की बात होती भी है तो ज़ाहिर है किसी पॉलिसी के कॉन्टेक्स्ट में होती है, किसी डिसीजन के कॉन्टेक्स्ट में होती है, कोई वैसे तो यू टर्न की बात नहीं हो रही। तो ये जो है इसको आप चाहे फ्लेक्सिबिलिटी कहें, आई मीन आई एम नॉट, इससे कोई इतराज नहीं, ये सारी बातें जो आप, और जहाँ तक हिटलर का और उसका मुसोलिनी का जहाँ तक रेफरेंस, मतलब है कि एट टाइम्स आपको कोई एग्जांपल देनी पड़ती है कि तो, लेकिन खान साहब थोड़ा सा सोच लीडर नहीं, थोड़ा सोच के देते तो मेरे ख्याल ज़्यादा बेहतर होता है। नहीं, देखिए ये तो हिस्टोरिकल वो है, मतलब इसमें कौन नहीं जानता कि मुसोलिनी का क्या किरदार था, हिटलर का क्या किरदार था। और बेसिकली लीडरशिप को वो जो बॉटम लाइन है इस पूरी बहस की वो यही है कि देखिए, अगर लीडर बस वो एक हटधर्म हो और वो कहे कि नहीं जी मैंने तो ये कहा था, मैंने इसी रास्ते पे जाना है, चाहे आगे जो है। चलिए शिबली साहब, फिर जब से आप हुकूमत में आए हैं, कौन सी 3 यू टर्न्स हैं जो आपने ली हैं विच यू थिंक वर फॉर द बेटर इंटरेस्ट ऑफ द नेशन, जिसमें आपने एक फैसला किया मगर फिर आपको लगा कि ये फैसला सही नहीं था तो फिर आपने तब्दील कर दिया? हमें 2-3 एग्जाम्पल्स। नहीं, मैं आपसे उल्टा मैं आपसे पूछूंगा, बिकॉज सवाल आपने किए। आप मुझे बता दें कि कौन सी मेजर पॉलिसी इशू पे हमने यू टर्न ली है।
نہیں آپ کے جو آپ اس وقت سے ڈیفینڈ کر رہے ہیں آپ کے وزیر اعظم بھی ڈیفینڈ کر رہے ہیں تو یہ تو ہم آپ سے پوچھیں گے نا. نہیں آپ مجھے بتائیں. نہیں ہم تو دیکھیں یہ دیکھیں کئی چیزیں میں اس پہ اتفاق نہیں کرتا ہوں اور میرے خیال کوئی غلط نہیں کیا خان صاحب نے یا حکومت نے کہ جو ہے جب کہا تھا کہ آئی ایم ایف میں اگر گیا تو میں خودکشی کر لوں گا. اب مسئلہ یہ چیزیں نہیں کہنی چاہیے تھی. اب آج کل دور جو ہے وہ الیکٹرانک میڈیا کی ہے, ہر چیز جو ہے وہ پہلے سے ایک آپ کے جو بھی بیانات ہوتے ہیں وہ کہیں نہ کہیں جو محفوظ ہوتے ہیں. تو اگر ایسی بات, اصل مسئلہ یہ نہیں آتا ہے کہ انہوں نے کیا کہا, مسئلہ یہ تھا کہ جو خان صاحب جو پہلے بیانات دیتے رہے تو اس کی تردید خود بخود کرتے بھی رہے ہیں. یہ کہنا پہلا بیان میں سمجھتا ہوں وہ غلط تھا نہ کہ پالیسی جو ہے اگر آپ لیتے ہیں آئی ایم ایف میں جانا ہے. سب لوگوں کو پتہ ہے کہ آپ کے اگر ملک کی معیشت کی صورتحال یہ بن کے آتی ہے تو آپ کو وقتی طور پہ آئی ایم ایف کا سہارا لینا پڑتا ہے, کوئی گناہ نہیں ہے. لیکن خان صاحب نے اس کو اتنا بڑا بنا دیا تھا کہ میں کشکول لے کے نہیں جاؤں گا یا فلانا چیز نہیں کروں گا, تو وہی چیز کو کہتے ہیں کمنگ بیک ٹو ہاؤنٹ یو. دیکھیں جی میں نے اس پہ بہت سوچا ہے اور میں آپ کو حقیقت میں بتا رہا ہوں, میں جسٹ ناٹ ٹرائنگ ٹو ڈیفینڈ مائی لیڈر فار دا سیک آف ڈیفینڈنگ ہم. اصل بات یہ ہے کہ جب خان صاحب کہتے ہیں کہ جی ہم نے کشکول لے کے نہیں پھرنا, ہم نے آئی ایم ایف کے پاس نہیں جانا, میں سمجھتا ہوں وہ آج بھی ویلڈ ہے. کس طرح ویلڈ ہے کہ بنیادی طور پہ جب وہ بات کر رہے تھے کہ ہم نے آئی ایم ایف, وہ بیسیکلی اس سوچ اور ان پالیسیز کا وہ ذکر کر رہے تھے جس وچ لیڈز اس ٹو گو ٹو آئی ایم ایف اور ٹو گو ٹو ادر کنٹریز بیگنگ منی. ٹھیک ہے, اب نہیں میں آ رہا ہوں, میں ادھر ہی آ رہا ہوں. آپ کہیں گے کہ جی سعودی عربیہ یا یو اے ای ہے جدھر چائنا وغیرہ ہم گئے ہیں. دیکھیں جب ہمیں یہ سچویشن جب آ گئی ہے, میں آپ سے کہوں گا کہ اس بات کا مطلب آپ کو 5 سال بعد سمجھ آئے گا انشاءاللہ کہ جب ہم اکانومی کو اور اداروں کو ایسی نہج پہ لے جائیں گے جس میں کہ کشکول بھی انشاءاللہ ٹوٹ جائے گا اور یہ آپ کے پاس آئی ایم ایف وغیرہ کے پاس نہیں جانا ہوگا. اور رہی بات 5 سال انتظار کر لیتے نا, اس وقت اگر بات کرتے سمجھ میں آتی. نہیں یہ تو آپ کو دیکھیں نا, آپ کو تو گول دیا ہے کہ ہمارا الٹیمیٹ گول ہے کہ ہم نے آئی ایم ایف کی طرف نہ جانا ہے اور نہ ہم نے کشکول لے کے پھرنا ہے. دیٹ از آور اینڈ آبجیکٹیو, دیٹ از ویئر وی آر ورکنگ ٹوورڈس. چلیے شبلی صاحب یہ بتائیں کہ یہ جو آپ نے فیصلہ کیا ہے کہ آپ پی ایس سی کی چیئرمین شپ شہباز شریف صاحب کو نہیں دیں گے, اب اس کی وجہ سے اس وقت ساری پارلیمنٹ جو ہے وہ سٹینڈ سٹل پہ ہے کیونکہ کوئی لیجسلیشن کا کام نہیں ہو سکتا کیونکہ باقی کمیٹیز نہیں بنی. اچھا اب لیجسلیشن کا کام نہیں ہوگا تو آپ کا تو سارا ایجنڈا ہی ریفارم کا ہے, ایک طرف تو وہ پھنسا, دوسرا اس کا جو نقصان آپ کو ہو رہا ہے وہ یہ ہو رہا ہے کہ پارلیمنٹ میں پھر روز جو ہے وہ جو ڈیبیٹ ہوتی ہے وہ اس قسم کی ہوتی ہے کہ اس میں سوائے ایک دوسرے پہ اٹیک کرنے کے کچھ اور بچا ہی نہیں ہے کیونکہ لیجسلیشن تو ہے نہیں, کوئی بلز نہیں ہے. تو اس کا بھی آپ پہ اس کا بھی نقصان اس طرح ہو رہا ہے کہ زیادہ تر ملبہ لوگ پی ٹی آئی پہ گرا رہے ہیں, وہ تنقید ہو رہی ہے کہ جی نئی حکومت آئی ہے تو سٹینڈرڈ گر گیا. ہاؤ آر یو گوئنگ ٹو گیٹ آؤٹ آف دس, آپ اس کا کیا کریں گے؟ پہلی بات یہ ہے کہ آپ خود بتائیں کہ جتنی بھی ہماری پارٹی کا اسٹرگل رہا ہے خاص طور پہ کرپشن کو اور اکاؤنٹیبلٹی کو, ہمارا جو ہے تو وہ ہمارا مین آبجیکٹیو تھا کہ اس ملک میں جو اس کی حالت ہے وہ اسی وجہ سے ہے کہ یہاں پہ کہیں بھی احتساب نہیں ہوا. اب احتساب کس طرح سے ہو, کس کا نہیں ہو, یہ ایک علیحدہ بحث ہے, کس طریقے سے ہو, کون کرے. لیکن یہ تو فیکٹ ہے نا کہ ہم اس ملک میں یہاں پہ آپ کو پتہ ہے کہ پورے ملک کو ایک ذاتی جاگیر کی طرف پہ چلایا گیا ہے اور اس ملک کا برا حال ہے. اب آتے ہیں کہ جی اب بتائیں کہ آپ شہباز شریف کو لیٹس سے کے بنا لیتے ہیں پبلک اکاؤنٹ کمیٹی کا چیئرمین. آپ مجھے بتائیں کہ wouldn't it be preposterous, یعنی مزہ کا خیز بات نہیں ہوگی کہ وہ کریں جواب دیں. میں نے تو یہ تو سوال ہی نہیں اٹھایا نا آپ سے, میں نے یہ نہیں کہا کہ آپ صحیح کریں, یہ ریالٹی ہے نا. میں یہ کہہ رہی ہوں کہ آپ اس مسئلے سے نکلیں گے. اب اس مسئلے سے ہم کس طرح نکلیں گے؟ میں آپ کو بتاؤں کہ وہ اس صورت میں ہوگا کہ ہم اپوزیشن کی ڈیمانڈ کے آگے سرنڈر کر جائیں کہ جی ہاں انہیں کو بناتے ہیں. ایک اور بات ہے کہ کچھ ایک روایات ہوتی ہیں جو کہ کوئی قانون نہیں ہے کہ پی ایس سی کا چیئرمین جو ہے وہ حزب اختلاف کا لیڈر ہی ہوگا. آپ نے ایک روایت ڈالی, اچھی روایت تھی اس وجہ سے کہ جب آپ جو اکاؤنٹیبلٹی کرتے ہیں ہاؤس کے اندر تو یقینی بات یہ ہے کہ جو آپ اگر اپوزیشن کے لگاتے ہیں تو ایک حد تک امید یہ کی آتی ہے کہ فیئر وہ ہو جائے گا. دوسرا ایک اور بات بھی آتی ہے کہ شہباز شریف صاحب کو ابھی تک سزا نہیں ہوئی ہے. ہی از ناٹ اے کنوکٹڈ پرسن جس کے متعلق آپ کہہ دیں کہ بھئی میں نے فیصلہ کر لیا ہے کہ وہ جو انہوں نے جو ہے وہ بدعنوانی کی ہے, انہوں نے تسلیم کر لیتے ہیں فار اے سیکنڈ, ہاں فار اے سیک آف آرگومنٹ تسلیم کر لیتے ہیں کہ جو آپ کہہ رہے ہیں وہ ٹھیک ہے. آپ مجھے بتائیں
कि एक भाई की हुकूमत का एहतसाब उसका दूसरा भाई करेगा? आपको ये समझ आता है कि जो इंसाफ के पैमाने हैं उसमें कंप्रोमाइज नहीं होते हैं? शिबली साहब बट आगे बताएं ना, मैं तो ये आपसे पूछ ही नहीं रही कि आप ये क्यों करेंगे। अच्छा, मैं तो ये कह रही हूँ कि हाउ आर यू गोइंग टू देखिए, गेट आउट ऑफ हमने दिस? तो बिलावल भुट्टो को भी ऑफर किया। अच्छा हाँ, अब इसी बिलावल भुट्टो पे आती है। जब आप वही मिसाल आप जो है नवाज शरीफ साहब और शहबाज शरीफ के मुतालिक दे रहे हैं और आप कहते हैं बिलावल भुट्टो साहब के कि वो हम उनको तस्लीम करने के लिए तैयार हैं, तो इस लिहाज से तो आसिफ अली जरदारी साहब पे भी बहुत सारे मुकदमात हैं, उनको भी नैब ने जो है बुलाया हुआ है, कोई शक तो नहीं। फिर उसमें कैसे आप उसको जायज उसकी वजह नहीं, उसकी वजह ये है कि बिलावल भुट्टो एक नए लीडर हैं जो कि खुद कभी हुकूमत में नहीं रहे, वो पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन हैं और उनका किरदार अभी तक कोई ऐसी मशकूक नहीं है। अब ठीक है, उनके वाले साहब के साथ उनको जोड़ा जा सकता है, लेकिन इस वक्त जो पब्लिक अकाउंट कमेटी है वो तो पिछली हुकूमत की, और पिछली हुकूमत किसकी थी? नवाज शरीफ की थी। उसको वो जो है तो वो ऑडिट पैराज वही देखेंगे। तो हमारी ये नहीं थी कि जी हमको बनाया जाए, हम बन सके। हमने कहा अपोजिशन का, लेकिन ये एक इत्तेफाक हुआ है कि उन्होंने बना दिया अपोजिशन लीडर एक ऐसे शख्स को जो कि खुद कम से कम उन पे अगर प्रूव नहीं हुआ, लेकिन है तो बड़े अपोजिशन लीडर भी आप लोग मुंतखब करेंगे? नहीं, हम तो नहीं करेंगे। हम तो ये कह रहे हैं कि ये जो बेसिक स्पिरिट है ना जी, बेसिक स्पिरिट है कि अगर मुझे आप बिठा दें अपने भाई के काम को चेक करने के लिए, तो ज़ाहिर है ये इनहेरेंटली ये कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट है। तो जब तक ये फिर आप बेसिकली ये कह रहे हैं कि जब तक ये तो स्टेलमेट सारा जी रहेगा, ऑपोजिशन पे डिपेंड करता है। देखिए जी, ऑपोजिशन यील्ड करेगी, ऑपोजिशन को भी लोगों ने वोट आप दिया लोग है। अपना इस पे रवैया या आप अपना स्टैंड, पीटीआई हुकूमत इस पे नहीं तब्दील नहीं, करेगी। ये मतलब है कि ये हम अगर इस पॉलिटिकल प्रेशर में जस्ट बिकॉज टू करेक्ट वन रॉन्ग और हम बाकी सारी चीजों को कंप्रोमाइज कर दें तो इट डजंट मेक सेंस। सो यू विल स्टिक टू इट? वी विल स्टिक टू इट, वी विल नॉट एक्सेप्ट कि वो तो फिर देन व्हाट विल यू डू अबाउट द नाउ पार्लियामेंट? अपोजिशन आल्सो, वो भी इस मुल्क के वो हैं, लोग उनको भी देख रहे हैं कि कोई हमारी हटदर्मी नहीं, हमें पता है स्टाइलमेंट बरकरार रहेगा। नहीं, आई होप नॉट कि उनमें कुछ सेंस आ जाए अपोजिशन में और वो कोई अपनी तब्दील करे। वो कंप्रोमाइज मुल्क को क्यों कर रहे हैं? नहीं तो शिबली साहब, इसका मतलब है कि हुकूमत की कोई इसमें जिम्मेदारी नहीं है कि इस मसले को हल करे? डेफिनेटली है। हम तो ये कह सकते हैं ना, हमने तो ऑप्शन दिए हैं कि जी हमें ये नहीं है मंजूर, आप अपने में से, हम ये तो नहीं कह रहे हैं कि हमारे में से किसी को बना दें या ए वाई। हमने कहा बिलावल भुट्टो चूंकि दूसरी बड़ी पार्टी है उसके हेड हैं, हमने कहा उनको बना दें आप। अच्छा, ये आप बताएं कि आपका क्या ख्याल है कि जो चेयरमैन है पीएसी का जी, वो इतना उसका ज्यादा इन्फ्लुएंस है पूरी कमेटी के ऊपर कि अगर वो बायस्ड होंगे तो और कोई काम सही नहीं हो सकता? मुझे आप ये कहें, अगर बात आपने कर ही ली है तो मुझे आप बताएं कि माजी में, मुझे तो सच्ची बात है कि पब्लिक अकाउंट कमेटी जहां तक उसकी परफॉर्मेंस है तो वो जीरो है पास्ट के लिहाज से। अगर आप देखें, तहका बहुत है उसका, बड़ा रोब है, बड़ा उससे लोग डरते हैं, वो सब अब जगह। लेकिन आप मुझे बताएं कि ये पब्लिक अकाउंट कमेटीज माजी में नहीं रही हैं, क्या कंट्रीब्यूशन रही है उनकी? करप्शन के बारे में आता था कि उन्होंने बहुत ज्यादा काम किया, बहुत सारे ऐसी चीजों कोई नहीं किए, कुछ नहीं हुआ, कितनी करप्शन पकड़ी गई। फिर तो बुनियादी तौर पे आपको इख्तिलाफ इस बात से है कि अकाउंटेबिलिटी कमेटी ने कोई काम नहीं किया है? नहीं, मैं देखें उस लिहाज से, क्योंकि हमेशा यही होता था कि इनकी टर्न्स होती थी, पीपल्स पार्टी, मुस्लिम लीग, कभी ये पावर में कभी दूसरी पावर में, ये इनको रास्ता देते थे, वो इनको रास्ता देते थे। उसूलन तो मैं ये कहूंगा नहीं, अवाम मुंतखब करने की बात, वो अभी भी इनको भी, हमें भी अवाम ने मुंतखब किया, उन्होंने भी किया है, लेकिन वो आप उनका पर्चा वही चेक करने के लिए। अच्छा, एक चीज ये कैसे हो सकता है? एक और बात आप मुझे बताएं ना, डज इट मेक सेंस टू यू कि एक भाई दूसरे भाई की हुकूमत का वो ऑडिट करे? उसमें देखें, बात ये सिर्फ इतनी नहीं होती है, वो मॉनिटरिंग उसकी भी होती है जो कि आज आपकी हुकूमत है उसके जो है जो चीज़ें होती हैं उसकी भी अकाउंटेबिलिटी होती है। एक तो ये हुआ, लेकिन एक और मैं थोड़ा सा वो तो देखें ना, 6 साल अगली हुकूमत जब आएगी तो वो फिर हमारे ऊपर बनाए, वो बेशक शहबाज शरीफ बन जाए। एक और चीज़ भी आती है कि आप मुझे बताइए कि आप अगर वो क्वालिफाइड रहे, लीडर ऑफ द हाउस हैं इस वक्त, है सेनेट में। जी जी। लेकिन इस वक्त जो है, इस वक्त हमें जो लगता है कि पार्लियामेंट में जो आपकी पार्टी का जो रोल है, वो तो ऐसा लगता है कि जो अपोजिशन का रोल अदा कर रहे हैं आप। कोई भी हुकूमत होती है उसका पहला काम होता है कि असेंबली के अंदर सिचुएशन को डिफ्यूज़ करे, ना कि जो है, और अपोजिशन का हमेशा काम होता है, किरदार ये होता है कि जितना भी हंगामा कर सकते हैं करें ताकि उनको हुकूमत को चलने ना दें, यही मसला होता है। लेकिन यहाँ तो उल्टा है, यहाँ पे तो ऐसा लगता है जैसे आपकी पार्टी ने तय कर लिया है कि जो है ज़्यादा शोर, ज़्यादा हंगामा करके जो है शायद पार्लियामेंट को चलने ही नहीं देना है। अच्छा सेनेटर साहब, सॉरी आई हैव टू टेक अ शॉर्ट ब्रेक, तो अगर आप इसका जवाब ब्रेक के बाद दे दें। वील बी राइट बैक आफ्टर अ शॉर्ट ब्रेक।
वेलकम बैक। हम गुफ्तगू कर रहे थे सेनेटर शिबली फराज साहब से। जाहिद साहब आपने सवाल पूछा था और शिबली साहब आपने उसका जवाब देना था ब्रेक के बाद। जी, जो कंटेनर से आप नीचे नहीं आए। देखिए, मैं आपकी इस बात से बिल्कुल इत्तेफाक करता हूँ कि अपोजिशन का काम होता है प्रोटेस्ट करे, और जो भी उनका एक तरीका होता है, हमने खुद की है, भरपूर अपोजिशन की है, और शायद ज़्यादा ही कर लीजिए। इसी वजह से शायद हम मुल्क को एक ऐसे उस पे ले आए हैं, एक प्लेटफॉर्म पे ले आए हैं जहाँ पे कि लोग अवेयर हो गए हैं कि जी इस मुल्क को करप्शन से और लैक ऑफ अकाउंटेबिलिटी से कितना नुकसान पहुँचा है। राब का जो सवाल, इसमें मैं बिल्कुल एग्री करता हूँ कि हुकूमत को बड़ा दिल रखना चाहिए, हुकूमत को कई बातें सह जानी चाहिए। शायद ये इस वक्त जो टेंशन बनी हुई है, जिसमें कि हमने कहा है कि पार्लियामेंट उस तरीक़ा से फाल नहीं हुई है, यानी नेशनल असेंबली। ये तो आप कह रहे हैं शायद देने वाली बात तो दूसरी होती है कि जब पे आप पे अटैक हो रहा है तो आप खामोश होते हैं, लेकिन यहाँ तो उल्टा भी हो रहा है ना, यहाँ तो आप प्रोवोक कर रहे हैं चीज़ों को। देखें, कुछ ऐसे वाक़यात ज़रूर हुए होंगे, लेकिन उसका भी कोई ना कोई ताना बाना इसी से जुड़ता है कि ये बात अगर हुकूमत करप्शन के बारे में कोई बात करे तो उसके लिए बहुत ज़्यादा सेंसिटिव हुए हैं, ओवर सेंसिटिव हुए हैं अपोजिशन वाले। आप भी इन अ वे करप्शन के ऊपर बहुत सेंसिटिव या ओवर सेंसिटिव हैं, क्योंकि मतलब कि शहबाज शरीफ साहब को पीएसी नहीं देनी क्योंकि इल्ज़ाम लगा हुआ है और शोर मचाया हुआ है, मगर दूसरी तरफ आपके लोगों पे इल्ज़ाम लगता है तो वहाँ फिर आप कहते हैं कि लेट्स वेट फॉर कन्विक्शन। स्वाति साहब पे इल्ज़ाम लगा, आपने कहा वो कैबिनेट में है, कैबिनेट में रहेंगे। अलीम खान साहब, अगर नैब की इन्वेस्टिगेशंस चल रही हैं तो वो पंजाब कैबिनेट का हिस्सा है। तो ये तो अब डबल स्टैंडर्ड हो गए ना शिबली साहब के, जहां आपको दूसरों की करप्शन नजर आती है तो शोर शराबा इतना है कि आप बिल्कुल कुछ कंसीड करने को तैयार नहीं। आरफा की एक बात है कि जब ये क्राइटेरियन आपने रखा है कि जिसके ऊपर मुकदमात हैं, जो कि भी नैब को मतलूब है या इंक्वायरी तक हो रही है, मतलब शहबाज शरीफ से कन्विक्टेड नहीं है, तो इसमें तो अलीम खान जो है आपके सीनियर मिनिस्टर हैं पंजाब के, वो किस उस मेयार पर उतरते हैं? देखिए, जो आपने कायम किया हुआ है, जो कहते हैं। देखिए, अगर वो ऐसा था तो इन पे जो केसेस बने हुए हैं, अलीम खान हो गए या और तो मुझे कोई उसका जहाँ तक आज़म स्वाति साहब का ताल्लुक है वो तो अभी वो हुआ है और वो कोर्ट में है, इसलिए उस पर तो मैं बात नहीं कर सकता। तो शहबाज शरीफ भी कोर्ट में ही है ना सर, की कर रहे हो तुसी? नहीं, शहबाज शरीफ का देखें टोटली डिफरेंट है। आज़म स्वाति वाज नेवर इन पावर इन द लास्ट 5 years. He was before 2013. No, he was not. Before 2013 मैं पिछली गवर्नमेंट की बात कर रहा हूँ। मैंने कहा पिछली गवर्नमेंट में शहबाज। नहीं, बट JUI के मेंबर की हैसियत से he had been a minister in the 2008 गवर्नमेंट। एग्जैक्टली। तो उसके बाद कितनी हुकूमतें आई हैं, अगर उस पर होता कुछ उन पे नहीं है, मेरा नहीं ख्याल है कि उन पे कोई ऐसा करप्शन का कोई इल्जाम है या कोई केस भी इवन उनके सामने इनिशिएट हुआ। देखिए, अलीम खान साहब के बारे जो केसेस जो कि मुझे जिसका इल्म है वो यही है कि ये नवाज शरीफ की हुकूमत में वो हुए थे, ये केस उन पे डाले गए थे। तो अगर ऐसी समझती है, पहली बात तो ये कि जी लोग ये समझते हैं कि जो एहतसाब, हमारा काम है एहतसाब की बात करना। अब नैब किसको पकड़ती है किसको नहीं पकड़ती, ये चीजें हमारी बस की नहीं है, हमारा हुकूमत। ये तो आप बिल्कुल अपने लीडरान की बातों से बिल्कुल अलग कह रहे हैं। एक बात सुने, आपके ही इमरान खान साहब ने और दूसरे वज़रा ने भी ये कहा था कि हम जो है ये जो है स्लो चल रही है नैब, हम चाहते हैं 50 लोग और गिरफ्तार हो जाएं। उसके बाद जो एक और आपके वजीर थे उन्होंने कहा कि अगर हम सहारा नहीं देते नैब को तो नैब जो है इसके खिलाफ कार्रवाई नहीं कर सकती। तो अगर तय कर लें कि नैब ऑटोनमस बॉडी है या जो है हुकूमत का कोई ना कोई इस पे जो है असर है। नहीं, देखें, हुकूमत का कोई ना असर है ना होना चाहिए, नंबर 1। नंबर 2 बात यह है कि हमने जो ख्वाहिश जाहिर की कि 50, वो तो खान साहब ने बड़े उससे कसरे नफसी से काम लिया। मैं तो ये कहता हूँ कि यहाँ पे कम अज़ कम कोई 500 बंदे जो टॉप के हैं उनको अंदर होना चाहिए। कि स्वाति साहब के समय नहीं, जो भी आता है देखें ना, आप मेयार मुकर्रर करें और आप जितने भी इस मुल्क में देखें, बिकॉज ये बात आप ये इस मुल्क में देखें, अपोजिशन ठीक है, आपका एज अ मीडिया आपने बड़ा हमें सपोर्ट किया है इस पूरी कॉज में। हम अगर आज हुकूमत में, उसमें एक बहुत अहम हिस्सा मीडिया था जिसने कि हमें सपोर्ट किया। लेकिन आप तो पाबंदी लगा रहे हैं। नहीं, देखें ना, हम क्या पाबंदी लगा रहे हैं? अगर आपका जो है वो जो हुकूमती जो एडवर्टीजमेंट्स थी वो अगर उसी तरह से जिसे कहते हैं खजानों के दहन नहीं खोल दिए हमने, तो इसलिए नहीं खोले क्योंकि भाई ये हमारा काम नहीं है, हुकूमत हमारा ये टैक्स पेयर का पैसा है और हम इसकी बुनियाद पे, तो ये आपके जो सेठ हैं, जो आपके ओनर्स हैं, ये उनके फैसले हैं, वो नहीं कर पा रहे।
شبلی صاحب لاسٹ کویسچن بیکاز وی جسٹ سلولی گیٹنگ ٹو دی اینڈ آف دا سیگمنٹ. اب بتائیں کہ آپ کا 100 ڈے کا وہ آ رہا ہے تو اس کے اندر آپ کے آگے کیا 3 چیزیں ہیں جو آپ ہمیں 100 دن کے بعد بتائیں گے کہ آپ کی حکومت نے مکمل کرنی ہے, اچیو کرنی ہے؟ بیکاز سنا ہے کہ بہت بڑا آپ فنکشن کریں گے, وزیر اعظم صاحب اس دن تقریر کریں گے. سو واٹ آر یو گوئنگ ٹو اناؤنس؟ دیکھیں اگر سب کچھ میں نے یہاں بتاؤ گے تو پھر اس فنکشن میں کون آئے گا؟ تھوڑا سا تو ہے نا, سارا نہیں بتانے کو کہہ رہے, بہت لمبا ایجنڈا. ہم نے بنیادی طور پہ وہی جو ہم نے 100 دن کا جو ہم نے پلان شروع میں دیا تھا اسی کے اندر جو بھی ہماری جو ہم نے سمت متعین کی ہے اس کا ہم بتائیں گے کہ ہم نے جو عوام کی بہتری کے لیے, جس میں کہ ڈائریکٹ بیکاز کچھ پالیسیز ایسی ہوتی ہیں جو آپ آج شروع کریں ہو سکتا ہے اس کا امپیکٹ 10 سال بعد نظر آئے, لیکن چونکہ اس وقت عوام کو ایک امیجیٹ ریلیف دینی ہے, خواہ کو دینی ہے, اس میں کئی لیجسلیشن ہے جو کہ ابھی اگلے سیشن میں پولیس ریفارمز پنجاب میں اس کی بات کریں گے, اس کی بات کر رہے ہیں. لوکل باڈیز کیا بات کریں گے؟ نہیں, لوکل باڈیز کی بات کر رہے ہیں. گورننس کو امپروو کرنے کے لیے ہم نے کیا کیا ہے, خواتین کے حقوق کے لیے ہم نے وراثت کے حقوق کے لیے جو انسٹیٹیوشنل جو ہم نے کہا تھا کہ ہم اس کو وہ کریں گے, اداروں کو مضبوط کریں گے, اس کے سلسلے میں کانکریٹ پلانز ہیں جو کہ ہم اناؤنس کریں گے. آپ اداروں کی مضبوط کرنے کی بات کریں, تھوڑی ایک میں کہنا یہ جو ہے ایک بات جو آپ کی کیبنٹ میں جو فیصلہ ہوا تھا کہ جو ہے جو آپ کے سینئر بیوروکریٹس ہیں ان کو آپ 6 مہینے کے لیے پروبیشن پہ رکھیں گے, اس کے بعد طے کریں گے کہ ان کو آگے رکھنا ہے یا نہیں رکھنا ہے. یہ انسٹیٹیوشن بنا رہے ہیں آپ؟ نہیں, دیکھیں بنیادی طور پہ مقصد کیا ہے کہ اس وقت جس طرح کا طریقہ کار, مروجہ طریقہ کار یہی ہے کہ ایک بیوروکریٹ آتا ہے, وہ 6 مہینے 3 مہینے ایک جگہ پہ انرجی سیکٹر میں کام کرتا ہے, پھر پتہ چلا کہ 3 مہینے بعد اس کو کلچر کا بنا دیا, پھر اس کے بعد اس کو ہیلتھ کا بنا دیا. دیکھیں ابھی یہ ایج آف اسپیشلائزیشن ہے اور ہم جو چاہتے ہیں کہ اس میں پالیسی کنٹینویشن ہو اور ان کی جو کارکردگی ہے اس کو بھی مانیٹر کیا جا سکے, بیکاز وہ 3 اگر وہ جائیں گے ادھر سے چلے گئے جی میں تو کل چلا گیا ہوں, وہ تو میں ابھی آیا ہوں, ادھر جائیں گے تو وہ کہیں گے جی میں تو ادھر ابھی آیا ہوں تو مجھے تو پتہ نہیں ہے, وہ 6 مہینے اس میں لیں گے. تو بیسیکلی اس میں تھوڑی اسٹیبلٹی لانی چاہیے, تھوڑی اسٹیبلٹی لانی چاہیے تاکہ لوگوں پہ جو ان کو اسائنمنٹ دی گئی ہے آپ اس سے ایکسپیکٹ کیا کرتے ہیں کہ کیا کریں جو تاکہ ان کو چلیں جی. سوری وی آر رننگ آؤٹ آف ٹائم ہیئر, سوری شبلی صاحب, وی ول ہیو ٹو سیو دس کوسچن فار نیکسٹ ٹائم. دین اب ہم لیں گے ایک چھوٹا سا بریک اور اس کے بعد انہی سب موضوعات پہ ہم اپوزیشن کا موقف لیں گے. اسٹے ود اس. ان چوروں اور ڈاکوؤں سے پیسے ہم واپس لیں گے. اربوں روپیہ پچھلے 10 سالوں میں آیا, وہ خرچ کیا تو وہ کدھر گیا؟ جو ہی آپ یہ بات کریں گے آپ کو بتایا جائے گا کہ جمہوریت خطرے میں آ گئی. ہمارا مدعا یہ ہے کہ آپ ہمیں دیں پی اے سی کی چیئرمین شپ, اور جب یہ پچھلی حکومت کے جو آڈٹس ہیں یہ مکمل ہو جائیں گے تو اس کے بعد جو ہے وہ پی ایم ایل این جس مرضی کو نامینیٹ کرے جب ہمارے پروجیکٹ شروع ہوں گے. ویلکم بیک. اس حصے میں اب ہم بات کریں گے پی ایم ایل این نواز جو اپوزیشن کی اس وقت سب سے بڑی جماعت ہے. حکومت کا پریشر پی ایم ایل این پہ تو کم ہونے کا نام ہی نہیں لے رہا. ایک طرف تو پی اے سی کی وہ چیئرمین شپ دینے سے انکار کر رہے ہیں, دوسری طرف حکومت نے یہ بھی اناؤنس کر دیا ہے کہ وہ نواز شریف صاحب, شہباز شریف صاحب اور مریم نواز صاحبہ کے خلاف نئے ریفرنسز نیب کو بھجوا رہے ہیں. اور اس کے ساتھ ساتھ جو پی ایم ایل این ہے اس کے طرف سے ایک خاموشی سی ہمیں نظر آ رہی ہے. شہباز شریف صاحب تو اس وقت ڈیٹینشن میں ہیں, نواز شریف صاحب اپنے جو کیسز ہیں وہ ان میں پیش تو ہو رہے ہیں مگر بالکل ایک خاموشی سی ہے. ان سب ایشوز پہ ہمارے ساتھ بات کرنے کے لیے موجود ہیں سینئر لیڈر آف پی ایم ایل این خرم دستگیر صاحب جو فارمر منسٹر بھی رہے. ویلکم ٹو دا شو خرم صاحب. تھینک یو ویری مچ. جی خرم صاحب, تو سب سے پہلے تو ہم آپ سے یہی جاننا چاہیں گے کہ یہ جو پچھلے دنوں میں اناؤنس کیا ہے حکومت نے کہ وہ نئے ریفرنسز کھول رہے ہیں آپ کے خلاف جو نیب کو بھیجے جا رہے ہیں آپ کے سینئر لیڈرز کے خلاف, اس کے اوپر کیا آپ کا موقف ہے؟ جب پیناما کیس شروع ہوا تھا تو بہت سارے ہمارے جو بڑے ذی ہوش لوگ بھی جو ہے نا انہوں نے بڑی خوشیاں منائی تھی کہ جی احتساب شروع ہو رہا ہے.
आई थिंक पिछले हफ्ते जो हुआ है, अब सबकी आंखें खुल जानी चाहिए कि ये कभी भी नवाज शरीफ का या उनके खानदान का एहतसाब नहीं था, ये इंतकाम था, ये टारगेट किलिंग थी। वो चाहे GIT के जरिए हो, चाहे वो अकामे के जरिए हो, चाहे वो एक बड़े शॉर्टी डिसीजंस जो कोर्ट्स की तरफ से आए उनके जरिए हो, लेकिन ये एक खानदान को पाकिस्तान की सियासत से निकालने के लिए टारगेट किलिंग हो रही है। इसके बड़े लॉन्ग प्रेसिडेंट्स हैं। अयूब खान साहब ने एबडो यूज किया उस वक्त के सियासतदानों को जो है मतून करने के लिए, और वो सिलसिला जो है वो आज तक जारी है। तो ये जो टारगेट किलिंग है और ये जो रिवेंज है, जिसको बड़ी खूबसूरती से अकाउंटेबिलिटी का नाम दिया गया है, ये बात अब यहाँ हो गई है और इसको नेचुरली हम उठाएंगे भी। बट एट द सेम टाइम अगर आप गौर करेंगे तो नवाज शरीफ ने हमेशा कोर्ट्स का एहतराम किया है, हमने उनके ऊपर क्रिटिसाइज भी किया है उनके फैसलों के ऊपर, लेकिन अब मेरे ख्याल में 150 से ज्यादा पेशियां हो चुकी हैं नवाज शरीफ की एहतसाब अदालत में, जहां वो खुद पेश होते हैं। उनका खानदान पूरा का पूरा जो है वो GIT के सामने भी पेश हुआ था। तो वाइल रिस्पेक्टिंग द लॉ हम बहरहाल अपनी जंग जारी रखेंगे, और ये हमारा यकीन है कि जिस तरह एहतसाब अदालत पिछला फैसला दिया एवन फीड रेफरेंस में, वो ये लिखने पर मजबूर हुई कि नवाज शरीफ इज बीइंग एक्विटेड ऑफ एनी चार्ज ऑफ करप्शन। इस तरह इंशाल्लाह जैसे जैसे ये फैसले आएंगे हम सुरखरू होंगे। और ये जो टारगेट किलिंग हो रही है, ये पाकिस्तान में कभी भी कामयाब नहीं हुई। ये जब भी इन हथकंडों के जरिए सियासतदानों को दबाया जाता है, दे हैव ऑलवेज कम बैक एंड विद ग्रेटर स्ट्रेंथ। अच्छा खुर्रम साहब, ये तो है, तो लेकिन आप बताएं कि आपकी जमात की अब हिकमत अमली क्या है? कुछ ऐसा महसूस होता है, देखें आपका पार्टी का बड़ा जारहाना रवैया था इलेक्शन से पहले, और उसके बाद अब हम देखते हैं बावजूद इन तमाम चीज़ों को जो आप कह रहे हैं, मुकदमात भी हैं, अब तो शहबाज शरीफ साहब के भी जो हैं वो हिरासत में हैं, तो अब जो लगता ये है कि कुछ PMLN की सियासत में कुछ जैसे कहते हैं नरमी आई है, तो उसकी वजह क्या है? कुछ ऐसा लगता है, आप लोग समझते हैं कि वो पॉलिसी, वो तरीक़ेकार जो पहले आपने इख्तियार किया था वो सही नहीं है, या अब ये सूरत हाल में जो है आपको ये नई हिकमत अमली बनानी पड़ी है? पहले तो ये थी कि 2018 में इट वाज द ग्रेट इलेक्शन हाइस्ट, इलेक्शन चोरी हुआ, उसके नतीजे में बहरहाल जो असेंबलियां बनी और हुकूमतें बनी हैं, जाहिर साहब इट्स जस्ट टू सून टू लॉन्च अ मैस कैंपेन। ये अभी मुश्किल जो है 95 दिन हुए हैं, अभी 100 दिन का इनका हिसाब जो है अभी हम इनसे लेंगे इंशाल्लाह। आप देखेंगे कि जब ये 100 दिन मुकम्मल होंगे तो हम पूरी तरह इनकी तमाम जो पॉलिसीज हैं और इनकी जो बेफिक्री, बेअमली और बेहिम्मती है उसको पूरी तरह एक्सपोज करेंगे, इनके फिक्री दिवालियापन को एक्सपोज करेंगे, इनकी मुआशी मिसमैनेजमेंट को एक्सपोज करेंगे। लेकिन हमारा ये ख्याल है कि अभी इट्स जस्ट टू सून टू लॉन्च अ मैस मूवमेंट। हम अपना काम जारी रखे हुए हैं और आप देख रहे हैं कि अल्लाह के करम से पंजाब असेंबली में जब भी अब वोटिंग का टेस्ट हो रहा है, PMLN उसके एलाइज की स्ट्रेंथ बढ़ रही है, कम नहीं हो रही। खुर्रम साहब, मगर आपने ये जो कहा कि आप इंतज़ार कर रहे हैं और वक्त दे रहे हैं हुकूमत का, तो इलेक्शन से पहले जो नवाज शरीफ साहब की स्टेटमेंट्स थी वो तो ये साफ कहते थे कि उनका मुकाबला PTI से है ही नहीं, उनका मुकाबला तो और क़ुव्वतों से है। मगर अब आप कह रहे हैं कि हम PTI की को माफ़ नहीं कर, उसको वक्त दे रहे हैं और उसकी किसी गलती को गुजरने नहीं देंगे। तो ये तो फिर आपने अपना फोकस चेंज कर लिया है, और यही बात है कि लोग अब बार बार कह रहे हैं कि नवाज शरीफ साहब जो हैं उनका वो एटीट्यूड नहीं रहा जो पहले था, क्योंकि अब तो आप लोग सिर्फ PTI को देख रहे हैं, वो जो बाकी कुव्वतें थी जिनका हवाला दिया जाता था उनका तो अब कोई जिक्र ही नहीं कर रहा। जी, PTI अभी भी हमारे हरीफ नहीं है। ये कठपुतलियां हैं, पपेट्स हैं, जिनको कुछ अरसे के लिए रक्स करवाया जा रहा है स्टेज के ऊपर, लेकिन जो सिविलियन प्रीपोंडरेंस और सुप्रीमेसी की फाइट है वो PMLN उस पर कायम है। उसमें एक टेम्परेरी जो है वो एक स्टेसिस है। इंशाल्लाह आप देखेंगे आने वाले महीने में वो दोबारा से शुरू होगा, क्योंकि अवाम की हक़ हाकमियत की जंग जो है वो एक ऐसा मुकद्दस फरीजा है, और ऐसी गवर्नमेंट ने उसको उठाया जिसने अवाम को डिलीवर किया, बिजली के मामले में, अमन के मामले में, ओवरऑल इकोनॉमिक ग्रोथ के मामले में। तो हम ये समझते हैं कि ये अब एक बैटल में टेम्परेरी जरूर हमें सेटबैक हुआ है, लेकिन इंशाल्लाह जो हमारी लॉन्ग टर्म वॉर है वो जारी है, और इसमें
कमी नहीं आएगी। खुर्रम साहब, मगर जो डॉलर की कीमत आपने आर्टिफिशियली सस्टेन की, उसकी वजह से बहुत एक्सपोर्ट्स को नुकसान हुआ, ये तो आप मानेंगे ना? ये तो अब PMLN के कुछ लीडर्स भी कहते हैं। और ये डेट जो आपने डेट फाइल अप किया, जो डेफिसिट जो है आपकी रिपेमेंट में थी, वो तो फिर उस ठीक है, ग्रोथ रेट तो अपनी जगह पे, लेकिन इसकी वजह तो आज हम देख रहे हैं क्या हाल है। जी, वो आपने एक क्लिप चलाया जो आगाज में, मैं उसका हवाला देना चाहूंगा कि उन्होंने कहा जी कि ये कितने कर्जे लिए और इसका क्या किया। देखिए, इन 5 सालों में जो मुस्लिम लीग नून के रहे, हमने 12,000 मेगावाट बिजली की पैदावार बढ़ाई। 12,000 मेगावाट मुफ्त लगे हैं जाहिद साहब। A lot of billions of dollars have been spent on them. हमने 1700 किलोमीटर की मोटरवे बनाई, वो मुफ्त तो नहीं बनी। हमने तरबेला 4 को मुकम्मल किया, वो मुफ्त तो नहीं बना। उसके बाद लवारी टनल जो 35 साल से मुकम्मल नहीं हुई थी, वो मुकम्मल हुई, वो भी मुफ्त नहीं बनी। खिची के नाल जी जी जी, थैंक यू खुर्रम साहब, सॉरी वी आर रनिंग आउट ऑफ टाइम। जी जी, वी आर रनिंग आउट ऑफ टाइम इन दिस सेगमेंट, हम अब लेनी पड़ेगी। वील कम बैक एंड कंटिन्यू दिस कॉन्वर्सेशन आफ्टर द ब्रेक। But living in Pakistan, right next to the military academy, everybody in Pakistan knew he was there. We're supporting Pakistan. We're giving them $1.3 billion a year, which we don't give them anymore, by the way. I ended it because they don't do anything for us. Welcome back. ब्रेक पे जाने से पहले हम बात कर रहे थे खुर्रम दस्तगीर साहब से, और वो इकोनॉमी के ऊपर हमें PMLN का पॉइंट ऑफ व्यू दे रहे थे। जी खुर्रम साहब, आई हैड कट यू शॉर्ट देन, अगर आप अपनी बात मुकम्मल करना चाहें। मैं आपको शुक्रगुजार हूँ कि इशू यही है कि पिछले साल में जो इकोनॉमिक मैनेजमेंट है, वो कोई कभी भी इकोनॉमिक मैनेजमेंट परफेक्ट नहीं हो सकती, लेकिन जो अहम बात है, मैं स्टेट बैंक की फिर रिपोर्ट पढ़ देता हूँ। उन्होंने कहा है कि इस बार वाहिद फर्क ये था कि कर्जे जो है नुकसानात में ज़ाया करने की बजाय तवानाई और इंफ्रास्ट्रक्चर के शोबों में भारी सरमायाकारी की गई। तो एक्चुअली पाकिस्तान की जो प्रोडक्टिव कैपेसिटी, हमने उसमें इन्वेस्ट किया है। लो इन्फ्लेशन अल्लाह के करम से रही 4 साल, पाकिस्तान के एग्रीकल्चर ग्रो हुआ, और आखिरी साल में जो नंबर्स बता रहे हैं कि पाकिस्तान की एक्सपोर्ट्स ने भी पिकअप किया, और 13% जो है US डॉलर में पाकिस्तान की एक्सपोर्ट भी बढ़ी। तो इकोनॉमिक रिकॉर्ड कोई भी परफेक्ट नहीं हो सकता, लेकिन जो इश्यूज हमारे सामने थे वही इनके सामने आए हैं। सिर्फ हमने उसको मैनेज किया, हमने उसका शोर नहीं डाला, हमने ये नहीं कहा कि पाकिस्तान तबाह हो गया। वी मैनेज्ड इट, और अल्लाह के करम से मुल्क को आगे लेकर चले। इनसे तो कोई भी चीज मैनेज नहीं हुई, बशमूल बिजली के, और ना ही बैलेंस ऑफ पेमेंट्स क्राइसिस के। जी खुर्रम साहब, अब चलते हैं पार्लियामेंट की तरफ। वहाँ जो पार्लियामेंट के अंदर एनवायरनमेंट है वो तो हम सबके सामने ही है, मगर साथ में जो दूसरा बड़ा मसला है वो PAC की चेयरमैनशिप का है। हुकूमत अड़ी हुई है और वो कह रही है कि किसी सूरत में भी वो शहबाज शरीफ साहब को PAC का चेयरमैन नहीं तस्लीम करेंगे। इसके ऊपर अब आपकी तरफ से क्या रिएक्शन होगा? आई मीन, आप लोग क्या बिल्कुल इस स्टेलमेट को बरकरार रखेंगे, आप कमिटीज़ में नहीं जाएंगे, और आर यू विलिंग टू कंसिडर द आइडिया कि PMLN से शहबाज शरीफ साहब के अलावा भी कोई चेयरमैन बन सकता है PAC का? एब्सोल्युटली नॉट। इंशाल्लाह PAC के चेयरमैन शहबाज शरीफ ही बनेंगे, और ये जो इनकी हट धर्मी है हुकूमत की, जो कि खुद इनको नुकसान पहुंचा रही है, क्योंकि कौमी असम्बली इन जो अब 95 दिन हो गए हैं, कौमी असम्बली ने 0 कानून साजी की है, सवाए चंद ऑर्डिनेंस पेश करने के या सप्लीमेंट्री फाइनेंस बिल पास करवाने के। कौमी असम्बली ने कोई कानून साजी नहीं की। तो ये जो कौमी असम्बली में का जो बिल्कुल ही बेअमली है, उसके जिम्मेदार ये हैं, क्योंकि उनकी नजर में तो ये उसी टारगेट किलिंग का हिस्सा है कि जी शहबाज शरीफ को नहीं बनाना हमने PAC का चेयरमैन। लेकिन बहरहाल हम अपने मौके पर कायम है, और मैं शुक्रगुजार हूँ हमारी जो दूसरी अपोजिशन की जमातें हैं, पाकिस्तान पीपल्स पार्टी भी, MMA भी, दूसरे भी छोटी जमातें हैं, कि वो हमें इस मामले में सपोर्ट करें कि ये एक नॉर्म बनी थी सियासत की कि जी जो भी अपोजिशन लीडर होगा, रिगार्डलेस उसकी पार्टी पहले पावर में थी या नहीं थी, उसको बनाया जाएगा। अगर खुर्शीद शाह साहब भी तो जो है वो 5 साल, हालांकि उनकी अपनी हुकूमत के केसेस आ रहे थे, लेकिन वो 5 साल रहे, उससे पहले चौधरी निसार अली खान रहे, और चौधरी निसार अली खान वो एग्जाम्पलरी था कि उन्होंने हंड्रेड्स ऑफ बिलियंस ऑफ रुपीस जो हैं वो सिर्फ PAC को यूज करते हुए रिकवर। साहब, एक इसका
اب آپ کیا دیکھتے ہیں کہ اس کا حل کیا ہوگا؟ مطلب یہ تو آپ کی پوزیشن بہت ہی واضح ہے کہ جو ہے شہباز شریف صاحب کے علاوہ کوئی قابل قبول نہیں ہے. گورنمنٹ کا یہ ہے کہ شہباز شریف صاحب کسی طور پہ بھی قابل قبول نہیں ہے. اب مسئلہ یہ آتا ہے کہ اس کی وجہ سے جیسے آپ نے پہلے کہا کہ آپ کمیٹیوں میں بھی نہیں جائیں گے, آپ اس میں پارٹیسپیٹ نہیں کریں گے کسی چیز میں, تو پھر اس کا مطلب یہ ہوا کہ پارلیمنٹ کی جو کارکردگی ہے وہ نہ ہونے کے برابر ہوگی. تو اس میں تو اوور آل سسٹم کو بھی نقصان پہنچ سکتا ہے. تو اس کے بارے میں کیا آپ سمجھتے ہیں کوئی راہ نکل سکتی ہے یا بالکل ہی نہیں؟ اینڈ اف آئی کین جسٹ ایڈ ٹو اٹ خرم صاحب کہ یہ جو زاہد صاحب نے بات کی کہ اگر پارلیمنٹ کمپلیٹلی طور پہ ڈس فنکشنل ہوتی ہے تو سسٹم پہ نقصان ہوتا ہے, اور کیا اس کی تھوڑی سی ذمہ داری اپوزیشن پہ بھی نہیں آتی کہ وہ پارلیمنٹ کو فنکشنل رکھیں, یا یہ صرف حکومت کا ہی کام ہے؟ ڈو ناٹ پلیز ڈونٹ بلیم دا وکٹم کہ جی کیونکہ وہ تھے تو لہذا انہوں نے ہٹ درمی کی. ہٹ درمی حکومت کی طرف سے ہے, اور اصل میں آپ دیکھیں نا جو ان کی مینٹالٹی ہے, انہوں نے خیبر پختونخوا میں ظاہر کیا ہے, ڈان نے رپورٹ بھی کیا کہ خیبر پختونخوا میں جو ان کی صوبائی جو پبلک اکاؤنٹس کمیٹی ہے اس کا چیئرمین اس اسمبلی کے سپیکر کو بنا دیا ہے. تو دس از دا مائنڈ سیٹ کہ جی اپنے بندے لا کے تو مینیپولیٹ کریں, احتساب کا نعرہ لگاتے رہیں. اور جو ہم اسمبلی کی کاروائی اور سینٹ میں ہم نے جو دیکھا ہے وہ یہ کہ حکومت کی ایک ڈیلیبریٹ پالیسی ہے غلط زبان کی, پرووکیشن کی, کہ وہاں جو ہے یہ اسی کے اوپر شور پڑتا رہے کہ کس نے کس کو کیا کہہ دیا. اور جو ان کا کمپلیٹ فیلئر ہے, جو پاکستان کی قوم کو انہوں نے مہنگائی کے اندر جو ہے ڈبو دیا ہے, کسانوں کو مہنگائی کے اندر ڈبو دیا ہے, اور آنے والی جو ان کی جنہوں نے بہت ساری باتیں کی تھیں جو یو ٹرنز لے لیے ہیں, اس کی وجہ سے یہ اس کو تو ڈسکشن کی بجائے وہاں لڑائی ہو جاتی ہے. لیکن ہمارا فوکس یہی ہوگا ابھی جو ہم نے سیشن ایکوزیشن کیا ہے کہ ان کی جو بہت ہی بھیانک پرفارمنس ہے, میں پھر کہوں گا بے عملی کی پرفارمنس ہے, بے ہمتی کی پرفارمنس ہے, بے تدبیری کی پرفارمنس ہے, اس کو ہم انشاءاللہ پارلیمنٹ میں ایکسپوز کریں گے. جی خرم صاحب, جاتے جاتے ہم آپ سے تھوڑی سی بات کر لیں پاک یو ایس ریلیشن شپ کی بھی. آج پریزیڈنٹ ٹرمپ کا ایک اور بیان سامنے آیا ہے جس میں انہوں نے پھر پاکستان کے حوالے سے کہا کہ اتنے زیادہ پیسے دیے, اتنی ایڈ دی, اور پاکستان نے امریکہ کی کوئی مدد نہیں کی. آپ کا اس پہ سٹینڈ یا ریاکشن؟ ریاکشن تو یہ ہے کہ ہم امریکہ کی یہ جو اس قسم کی زبان ہے اس کو ریجیکٹ کرتے ہیں, اس کی مذمت کرتے ہیں کہ پاکستان نے بہت بڑی قربانی دی ہے, اور خاص طور پہ امریکہ کا ایک پرٹیکولر سٹینس ہے کہ وہ ضرب عضب اور رد الفساد کو اکنالج نہیں کرتے. کبھی کبھی پاکستانی قوم کی جو قربانیاں ہیں اس کے بارے میں کچھ لفظ بول دیتے ہیں. تو اس میں ہمیں تو امریکہ کے ساتھ ایک بہت ہی سیریس, بجائے یہ کہ وار پاتھ پہ رہیں جو اس حکومت کی پالیسی ہے, سیریس اور بے لاگ گفتگو کرنی ہے. دکھ مجھے اس بات کا ہے کہ عمران خان صاحب, لیکن وہ آپ بتائیں یہ دے دی ہے خرم صاحب ایک چیز ڈومیسٹک نہیں, یہ خرم صاحب ایک تو یہ کہ ٹھیک ہے ڈیمیج ہو گئی. سوری, میں یہ کہہ رہا ہوں کہ یہ صحیح ہے کہ اس پہ آپ جو کہہ رہے ہیں نا کہ اس کو ایک سنجیدہ طور پہ ڈیل کیا جائے, تو آپ کے خیال میں کس طرح ڈیل ہو جائے کیا جا سکتا ہے؟ دیکھیں, ایک تو یہ ٹرمپ کا جو انداز ہے وہ تو بہت ہی ہیوملیٹنگ ہے, اور بہت زیادہ جو جس کو کہتے ہیں کہ ایک ان کا طرز یہی ہے کہ ٹویٹرز کے ذریعے یا بیانات کے ذریعے اسی قسم کی بات کرتے ہیں. لیکن یہ چیزیں جو ہیں امریکن پالیسی میں یہ تو بہت عرصے سے چلی آ رہی ہے. زبان مختلف تھی لیکن کانٹینٹ اور سبسٹنس جو ہے پاکستان کے متعلق تو یہی رہا ہے. تو کیا یہ ممکن ہے کہ اس پہ کوئی مشترکہ لاہ عمل بنایا جا سکے؟ کیونکہ یہ ایک بہت بڑا مسئلہ رہتا ہے کہ جب آپ کی حکومت آپ کے جو ہے قوم تقسیم ہوتی ہے, جب اپوزیشن اور اس میں, تو کیا یہ ممکن ہو سکتا ہے کہ اس مسئلے پہ کہ کس طرح سے ہم اپنی پالیسی مرتب کریں امریکہ کے حوالے سے, کیا اس میں کوئی مشترکہ لاہ عمل بنایا جا سکتا ہے؟ جی, مسلم لیگ نون کی بڑی پالیسی واضح ہے کہ ان لائک جب پی ٹی آئی اپوزیشن میں تھی, فورن افیئرز کے معاملے میں تو ہم انشاءاللہ اکٹھے ہو کر ایک ہی یونائٹڈ چہرہ جو ہے پاکستان کا وہ دنیا کے سامنے لے کر آئیں گے. حکومت کو ضرور ہم انٹرنلی کرٹیسائز کریں گے کیونکہ ان کی جو 95 دن کی فورن پالیسی جو ہے وہ تو بالکل ہی بلنڈرز ہے نا جی, کہ پہلے انڈیا کا خط نہیں پڑھا گیا, پومپیو کی کال صحیح نہیں سنی گی, پھر پومپیو کے وزٹ کے اوپر جو ہے مختلف قسم کے ڈیکلیریشنز آ گئے, فرانس کے صدر نے پتہ نہیں فون کیا یا نہیں کیا, چائنا کے اوپر جو ہے کامرس منسٹر صاحب نے بہت ہی ڈیمیجنگ بیان دے دیے کہ آرمی چیف کو جانا پڑا. اس کے بعد ہم نے دیکھا کہ جو کہتے تھے بھیک مانگنے نہیں جائیں گے, وہ چائنا بھی گئے ہیں, وہ سعودی عرب بھی گئے ہیں, وہ یو اے بھی گئے ہیں, وہ ملیشیا بھی پرسوں جا رہے ہیں.
اور پھر جو فارن منسٹر تشریف لے گئے واشنگٹن، نہیں بٹ تو خرم صاحب ساری پیچھے ماضی کی باتیں ہو گئی نا. اس وقت اب امریکہ کے خلاف جو پالیسی بنانی ہے اس میں پی ایم ایل این کس طرح مدد کر سکتی ہے حکومت کی؟ جی ہم سے جب یا کس قسم کا سپورٹ آپ دے سکتے ہیں حکومت کو؟ اگر وہ کرنٹ سچویشن جو ہے وہ ہمارے ساتھ شیئر کریں گے، خاص طور پہ پی ایم ایل این کے اندر وہ لوگ جو فورن آفس میں رہے ہیں، میں خود ڈیفنس منسٹر رہا ہوں، کامرس منسٹر رہا ہوں، یہ سارے ایشوز جو ہیں اگر وہ آ کے ہم سے ڈسکس کریں گے تو ہم ان کو ملک کے مفاد میں اپنی آنیسٹ ایڈوائس دیں گے کہ یہ کیسے ڈیل کرنا ہے. جو میں پھر کہوں گا کہ عمران خان صاحب کو یہ بات سمجھ نہیں آئی کہ جب انہوں نے یو ٹرن والی بات کی ہے کہ ان کا یو ٹرن والا بیان. تھینک یو خرم صاحب، وی آر رننگ آؤٹ آف ٹائم ہیئر. یہی ہے کہ پی ایم ایل این جو ہے وہ بالکل مدد کرنے کو تیار ہے پی ٹی آئی کی فارن افیئرز کے حوالے سے، مگر شرط یہ ہے کہ پی ٹی آئی کو بھی یہ صاف ظاہر کرنا پڑے گا کہ وہ مدد اور کوآپریشن چاہتے ہیں پی ایم ایل این کے لیے. آج کے لیے بس اتنا ہی. ویل بی بیک ٹمارو ایٹ دا سیم ٹائم ود دا شو.